हेलो फ्रेंड्स, अस्सलाम वालेकुम। आउं आहियां मोहम्मद बख्शा तो तव्हां यूट्यूब चैनल सां गॾु हिते तव्हांखे मुख़्तलिफ़ सॉफ्टवेयर जो इंस्टॉल ऐं उन्हनि जे यूज़ेज बाबति ट्यूटोरियल वीडियो ठाहे ॿुधाईंदो आहियां। गुज़िरियल वीडियो में मूं तव्हांखे ॿुधायो त MS ऑफिस जो फाइल कीअं सेव कजे, उन जी शुरूआति कीअं थींदी आहे। हिन में तव्हांखे ॿुधाईंदुसि त असांजो सेव थियल फाइल जेको आहे उहो कीअं खोलींदासीं ऐं उनखे वधीक एडिट कीअं कंदासीं। त हलूं था पंहिंजे कम तरफ़। गुज़िरियल फाइल जेको असां ठाहियो लेसन 1 जे नाले सां, असां हुन ते राइट क्लिक करे ओपन कंदासीं, डबल क्लिक करे असां खोले सघूं था। हीअ असांजो खुली आयो आहे। कंट्रोल ए असांजी शॉर्टकट की आहे सिलेक्ट करण लाइ। असां हितां टाइम्स न्यू रोमन खणंदासीं। असां हिन जो नालो फॉन्ट जो नमूनो चेंज करे छॾियो, हितां अखर नंढड़ा करे छॾियासीं। असां चाहियूं था त इन जी हीअ जेको असांजो सीट जेका लिखियल आहे इहा हेठि काफ़ी दफ़ा अचे। असां हिन कंट्रोल C कंदासीं, यानी कॉपी कंदासीं। कापीअ जो हिते ही कापी हितां करे सघिजे थो। कंट्रोल C इन जी शॉर्टकट की आहे। कंट्रोल C खां पोइ असां जॾहिं पेस्ट कंदासीं, ही पेस्ट कंट्रोल V इहे असांजा पेस्ट थींदा पिया अचनि। हाणे असां चाहियूं था त असां इन अखरनि जो नमूनो कुझु मटायूं, यानी फॉन्ट मटायूं। हितां अची असां हिन जो फॉन्ट मटाईंदासीं। ॾिसंदा हूंदव त हितां प्रीव्यू में असांखे ॿुधाए थो अखर जहिड़े नमूने थिए थो। हीअ ॾिसो, असां चाहियूं था त हीअ सीट जेका आहे असांजी इहा बोल्ड हुजे। कंट्रोल B कंदासीं, हिन B खे ज़ोर ॾींदासीं त असांजा बोल्ड अखर थी वेंदा। चाहियूं था असां त हिन सीट खे पासीरा अखर लिखियल हुजनि, इटैलिक हुजनि। I खे ज़ोर ॾींदासीं या कंट्रोल I कंदासीं। इहे हेठां शॉर्टकट की कंट्रोल I लिखी पई अथसि, असांजा पासीरा थी वेंदा। आउं चाहियां थो त हीअ जेका फस्ट रो आहे इन जे हेठां अंडरलाइन हुजे। कंट्रोल U या जेको आहे सो इन U खे ज़ोर ॾींदासीं। उनखां अलावा जेकॾहिं असां हिते डबल लाइन ॾियणु चाहियूं, टुकड़ा ॾियणु चाहियूं, हिन क़िस्म जी लाइन ॾियणु चाहियूं, जहिड़ी बि असां ॾियणु चाहियूं उहो असां करे सघूं था। हीअ लाइन अची वियसि। आउं चाहियां थो त हीअ सीट जेका मूं लिखी आहे इन जे अखरनि जो रंग ॿियो हुजे। ही कलर आहिनि, फॉन्ट कलर, फॉन्टनि जो कलर आहे। हीअ फिको कलर आहे, उहो आहे ॻाढ़ो आहे, ॻाढ़ो कलर था ॾियूंसि। आउं चाहियां थो त सिर्फ़ु अलाह जेको हिते लिखियलु आहे इन सीट में, इन जो रंग इहो बोल्ड बि हुजे, इटैलिक बि हुजे ऐं अंडरलाइन बि हुजेसि, ऐं कलर बि हिनखे कुझु थोरो मुख़्तलिफ़ हुजे। मिसाल असां हिनखे ही कलर था ॾियूंसि, बल्कि ही था ॾियूंसि। आउं चाहियां थो हीअ जेका सीट आहे इन जे बैकग्राउंड में ॿियो रंग हुजेसि। ही सॼो बैकग्राउंड में कलर जेको असां रखणु चाहियूं उहो रखे सघूं था। आउं चाहियां थो त हू जेको आहे WHO हू नंढड़ा अखर हुजनि ऐं सीट खां मथे हलिया वञनि। हे आहे सब्सक्रिप्ट। तव्हां ॾिसंदो नेम हू जेको आहे मथे लॻो पियो आहे, बिल्कुलु नंढो। जीअं असां कढंदा आहियूं, मिसाल हिते लिखूं था असां X, हाणे हिनखे स्क्वायर ॾियणु था चाहियूं त असां हिनखे सिलेक्ट करे ऐं क्लिक कंदासीं त स्क्वायर थी वेंदो, X स्क्वायर थी वियो। तव्हांखे अॻु में ॿुधायमि त हितां असां ज़ूम करे सघंदा आहियूं पेज खे वेझो करे ॾिसण लाइ। हे ज़ूम कयो थोमांसि। अच्छा, आउं चाहियां थो त हीअ अखर जेके आहिनि इन जे विच ते लीक अची वञे। हीअ क्रॉस कबो आहे, अखर ड्राइबो आहे मथां। हीअ हुनजी निशानी आहे। मथां ॾिसंदो तव्हां त मथां ॿ लाइनूं अची वेंदियूं आहिनि। हितां असां हिन लाइन अखरनि खे ड्राए बि सघूं था। अच्छा, आउं चाहियां थो अलाह खां पोइ हीअ जेको हू लिखियलु आहे इहो वरी हेठि हुजे। हिन सूरत में ॾिसो, इहो वरी हेठि लही आयो आहे। उन खां पोइ तव्हांखे हमेशह यादि रखणु घुरिजे त हिकिड़ो दफ़ो जेका शइ कॉपी थी वेंदी आहे उहा बार बार कंट्रोल V करण सां पेस्ट थींदी ईंदी आहे। मिसाल तौरु अलाह हुआ, मां हितां हिनखे सिलेक्ट कयां थो। हाणे कॾहिं कॉपी कंदुसि त
त इहो मुंहिंजे माना माउस में सेव थी वियो। जेसि ताईं माउस ते कंट्रोल वी कंदो हलंदो सांस थी वियो। हाणे मिसाल कंट्रोल वी था कयूं, अची वेंदो कंट्रोल वी कंट्रोल वी कंट्रोल वी कंट्रोल वी कंट्रोल वी। त इहो जेको आहे सो शॉर्ट मेमोरी में कंप्यूटर जी में इहो सेव थी वञे थो। उन खां पोइ अच्छा हे कट ऐं कापी ॾिसो था अनएक्टिव लॻा पिया आहिनि। इहो भला छाजे लाइ? इहो इन करे जो असां का बि शइ सिलेक्ट कान कई, जॾहिं सिलेक्ट कंदासीं त इहे असांजा एक्टिव थी वेंदा। मिसाल तौरु असां चयो हिनखे स्टार्ट हितां खां वठी असां हेसि ताईं सिलेक्ट कयो आहे। हाणे ॾिसो कट ऐं कापी ॿई एक्टिव लॻा पिया आहिनि। हाणे अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं मां हिते क्लिक करे ऐं हिते पेस्ट कंदुसि, हीअ पेस्ट आहे, पेस्ट कंदुसि छा थींदो, अलाह जेको असां कॉपी कयो उहो अची वेंदो। हे ॾिसो अलाह जेको असां कॉपी कयो उहो पेस्ट थी वियो। अच्छा दोस्तो, उन खां पोइ हाणे आउं चाहियां थो हीअ अखर जेके आहिनि सेंट्रलाइज़ लॻा पिया आहिनि। हीअ ॾिसो आउं चाहियां थो त लेफ़्ट साइड खां अखर लिखियल हुजनि, अलाइन टू लेफ़्ट, क्लिक कंदासीं लेफ़्ट पासे ॾे हलिया वेंदा। बल्कि आउं चाहियां थो त हीअ जेके हितां खां वठी हीअ जेकी बि अखर आहिनि वेंदे हेसि ताईं सभु लेफ़्ट साइड खां जीअं स्टार्ट थींदा आहिनि ईअं थी वञनि। हे ॾिसो लेफ़्ट साइड खां थी विया। पर आउं चाहियां थो त हीअ अखर जेके आहिनि हीअ ॿ सीटूं, इनखे सिलेक्ट करण जो तरीक़ो इहो आहे जो शिफ्ट ऐं एरो की असां सिलेक्ट करे सघूं। हिनखे इन पासे कंदासीं त बिल्कुलु हेॾां हाशिए जे अधु इंच छॾे, बाक़ी हेॾां अची बीठा आहिनि, हेॾां सॼो पासो हिननि छॾे ॾिनो आहे। अच्छा उन खां पोइ आउं जेकॾहिं चाहियां थो त हिनखे सिलेक्ट कयांसि, सिलेक्ट थी वियो। हिन ते जेकॾहिं कयूं छा थींदो, जस्टिफाई माना अखरनि खे फुल स्ट्रेंथ में जेतिरी हुनजी कैपेसिटी हूंदी माना फुल पेज ताईं हुनखे वॾो करे वेंदो। मिसाल तौरु हिते लिखूं था हिननि खे सभ खां पहिरियां हिननि खे असां लेफ़्ट मार्जिन ते लेफ़्ट अलाइन कयूं था एंड विथ नेम ऑफ EATED and all of us हे ॾिसो मूं कुझु टेक्स्ट लिखियो आहे। ठीकु आहे, हाणे तव्हां हिते ॾिसंदा हूंदव त ऑटोमेटिकली इहे लाइनूं बिल्कुलु सिधियूं ईंदियूं थी वञनि। इहे छाजे करे, जो हितां असां हिनखे जस्टिफाई कयल आहे। पर जे हीउ पासो थियल हूंदो त के लाइनूं खुटियल हूंदियूं, के अॻिते हूंदियूं, के पोइ हूंदियूं। ॾिसो त हिकिड़ी लाइन अॻिते आहे त ॿी अञा थोरो पोइते आहे, ॿी सफ़ा पोइते आहे। पर जॾहिं बि असां हिनखे सिलेक्ट करे ऐं जस्टिफाई कंदासीं त असांजो बिल्कुलु पाण में बराबरि थी वेंदियूं। अच्छा दोस्तो, हाणे ॿियो तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त जेकॾहिं असां चाहियूं था तमामु लाइनूं वेझियूं आहिनि या तमामु परे आहिनि त उनखे असां वेझो परे करे सघूं था। मिसाल तौरु हीअ आहे 1 ते रखंदासीं वेझियूं थियूं, 2 ते रखंदासीं, 1.5 ते रखंदासीं थोरो परे थी वेंदा। अञा हिनखे परे करणु चाहियूं 1.5 1.5 2.0 2 माना 2 अखरनि जेतिरो माना मुफ़ासिलो। अञा हिनखे परे कयूं 2.5 2.5 माना जे विच ते 2.5 अखर अची सघंदा, एतिरो माना हिनखे स्पेस विच में अची वियो आहे। अच्छा इन जी शॉर्टकट की वरी मूं जेके एक्शन मिसाल मूं सम्झां थो ग़लति करे वियो त कंट्रोल Z कंदासीं या अंडू कंदासीं हिनखे त वापसि ईंदा वेंदा, साॻियूं शयूं पंहिंजी जाइ ते अची वेंदियूं। ठीकु आहे, उमेद तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वरी ॿिए लेसन सां तव्हां सां हाज़िर थींदासीं। ऐं आउं तव्हांखे अर्ज़ु कंदो रहंदुसि त जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदव त अहिड़े क़िस्म जा वीडियो पोस्ट कंदो रहंदो आहियां ऐं इंशाअल्लाह ताला तव्हांखे पसंदि ईंदा। उन करे हिनखे लाइक करण सां गॾु सब्सक्राइब ज़रूरु कंदा। महिरबानी।